कही है। अगर मेरी गलत एक्शन करे हैं या जेल में लेके जाओ हैं, तो पीछे जरूर आ जाओ, बाकी डरती नहीं मैं। अगर हम अपनी आली पागे ना, तो सारे ने घर तै खदेड़ खदेड़ के मारेंगे। अरे बात बोलण की नहीं है, सब में पहला हाथ मेरा होगा और मैं खड़ी पाऊंगी। और बोलती नहीं हूँ मैं, मैं करके दिखाया करूँ, क्योंकि बोलने का काम गीदड़ां का है। और जित वो गीदड़ छुप के बैठा है ना, उस साले के तो मैं इतने बोटे करूंगी, इतने बोटे करूंगी। और जिस तरह उसने उसके ऊपर तेजाब गेरा ना, उसका हलक खोल के उसके हलक में तेजाब गेरूंगी। लड़की ने अपनी हिफाजत तो खुद करनी पड़ेगी। फोन देने की जगह उसने कट्टे पकड़ाओ कि साले के भिड़ती ए ठोक के, पहले छाती में फिर माथे में। कद तक चुप्पी बर्दाश्त करोगे? चुप, मुंह जला दिया, गला काट दिया। अरे कती दया कोनी आई, वा कितनी तड़फी होगी, रोई होगी। एक बार सोच के देखो, थारे कांटा भी चुभ जा ना, तो थारे दर्द होवे है। और उसकी गैल तो तुमने के के कर दिया? ये तो बैठ गए, चले गए, भाषण दे दिया, न्यू है, फलाना है, ढमकाना है, सब कोई क्या खातर आ रहा है, कोई खातर आ रहा है? न्याय खातर कौन आ रहा है? कौन आ रहा है भाई? आ रहे कि नहीं आ रहे? तो ये थोड़े दिन के चोचले हैं, इन्हें खत्म करो और एक्शन का काम करो चालू। मारो। जो भिवानी में टेस्ट होया है, उसमें आपने बेरा के रिपोर्ट आई है, और जो रोहतक में टेस्ट होया है, उसमें तो नू कह रखे वो छोरी जहर खागी। जो छोरी मेडिकल की पढ़ाई करने लाग रही है, अपने माँ बाप का सपना पूर्ण खातर, कि मेरे माँ बाप का मैं सपना पूरा कर सकूं, ऊंचाइयां छूण खातर सपने ले है, उसके सारे सपने तोड़ दिए। उस मेडिकल रिपोर्ट में क्या होया है कि जहर खा रखा है? अरे 3% तो जहर आदमी में वो भी होवे है। या झूठी अफवाह सरासर। अरे एक बात और, जितने भी इंटरव्यू वाले हैं, खबर वाले हैं, इन्हें क्यों उठाने ला रही है सरकार? क्यों दबाण लाग रही है? जिसने खबर डाल दी, वो है जेल में, उसे के ऊपर कार्रवाई। क्यों भाई, सरकार के चालेगी के? फिर तो रह ली सरकार और नेता ही नहीं काम चलेगा। वो तो मन्ने नहीं बेरा किसका पीछा हाथ सै, लेकिन ईब कोनी चाले। अगर हम अपनी आली पागे ना, तो साले ने घर तै खदेड़ खदेड़ के मारेंगे। अरे बात बोलण की नहीं है, सब में पहला हाथ मेरा होगा और मैं खड़ी पाऊंगी। और बोलती नहीं हूँ मैं, मैं करके दिखाया करूँ, क्योंकि बोलने का काम गीदड़ां का है। और जित वो गीदड़ छुप के बैठा है ना, उस साले के तो मैं इतने बोटे करूंगी, इतने बोटे करूंगी। और जिस तरह उसने उसके ऊपर तेजाब गेरा ना, उसका हलक खोल के उसके हलक में तेजाब गेरूंगी। मेरे तो नू समझ में नहीं आ रही कि के सोच के करया। अरे इंसान रुपये के पीछे भी इतना पागल क्यों हो रहा है? भाई, माँ, बाप, भाण, ये नहीं दिखते के? सब रुपये के पीछे भाज रहे हैं। यो रुपया काम नहीं आओगा किते भी, काम आओगी इंसानियत। एक बात बताओ मन्ने, जब आदमी मर जाए तो के रुपया चैनिया में लाकड़ी दे के तमने? आदमी जाते होंगे। तो अपने माँ बाप की सेवा करो, अपने भाण भाई का ध्यान रखो। राह में अगर छोरियां ने भेजो तो या भी बात सही कहे, कित कित छोरियां गैल गैल जावां, कित ताईं छोड़ के आवां। लड़की ने अपनी हिफाजत तो खुद करनी पड़ेगी। फोन देने की जगह उसने कट्टे पकड़ाओ कि साले के भिड़ती ए ठोक के, पहले छाती में फिर माथे में। कद तक चुप्पी बर्दाश्त करोगे? चुप्पी तो तोड़नी पड़ेगी। अरे बर्दाश्त करते चले गए ना, तो या सरकार, अरे यो न्याय दबा देगा तमने। आज उस बेटी गेला होया है, काल और की बेटियां गेला होगा। तो मैं तो नू कहूं चुप्पी ने तोड़ो और बोलो कि हमने न्याय चाहिए। क्या चाहिए? न्याय। तो बोलण बोलण ते नहीं होता, एक बार सरकार ने भी तो दिखाओ कि हमारी ताकत क्या है। हरियाणे आले दिन ने भी तो बेरा पाटना चाहिए सरकार ने कि हरियाणे आले बोलण बोलण के कोन्या, हलक मां दे के मुद्दा मार दे। हाँ, तो बताओ इन्हें, तोड़ फोड़ करो, मैं ना कहती कि ना करो, करो। जब तो बेरा पाटेगा, क्यूकर छोरी मारी जाया करें, क्यूकर छोरी का रेप करे जाया करें। आज के टाइम में ना लड़के सेफ, ना लड़की सेफ। मानू कि भाई दोनों हाथ धुए धुआ करें, एक हाथ तै कदे ताली नहीं बाजती। लड़कियां गेला भी उतना ही गलत हो जितना लड़कियां गेला गलत होवे है। पर यो क्या कर दिया? मुंह जला दिया, गला काट दिया। अरे कती दया कोनी आई, वा कितनी तड़फी होगी, रोई होगी। एक बार सोच के देखो, थारे कांटा भी चुभ जा ना, तो थारे दर्द होवे है। और उसकी गैल तो तुमने के के कर दिया? तो भाई जित भी बड़ रहा है ना, के तो अपने आप ने खुद सरेंडर कर दे कि मन्ने करया है। और जब बेरा पाट गया ना, तो कुणबा भी नहीं पाओगा, घर में काग बोलेंगे। क्योंकि उस बेटी की बाप की आत्मा रोण लाग रही है, माँ की, वो सारा घर बाट देखण लाग रहा है कि म्हारी बेटी आ जा, बेटी आ जा। उस बेटी ने टोहण लाग रहा है, कद म्हारी बेटी दिखे, पर कुछ दिखता ही नहीं। सब खंडर सा हो रहा है, गायब हो रहा है। तो भैया आवाज उठाओ, ये तो बैठ गए, चले गए, भाषण दे दिया, नू है, फलाना है, ढमकाना है, सब कोई क्या खातर आ रहा है, कोई खातर आ रहा है? न्याय खातर कौन आ रहा है? कौन आ रहा है भाई? आ रहे कि नहीं आ रहे? तो ये थोड़े दिन के चोचले हैं, इन्हें खत्म करो और एक्शन का काम करो चालू। मारो सारां ने, बहन चोदां ने, खदेड़ खदेड़ के ने। रोला तो कोई ना करियो भाई, आराम से काम करियो। ठीक। ना, ना, ना। एक रोड जाम करोगे तो अपनो नुकसान, सरकार को कुछ नहीं बिगड़ता। अरे ताई, किम्मे कोनी होना है। नू कोनी होवे, ये कतई बैठ के चले जाएंगे फिर। तो ये गुंजन शर्मा भाई हमारे हरियाणवी कलाकार सपोर्ट में आई है। दिखाइए एक बार। करिए। जो बात कही है ना, सारी भीतर ते की कही है। अगर मेरी गेल एक्शन करे हैं या जेल में लेके जाओ हैं, तो पीछे जरूर आ जाओ, बाकी डरती नहीं मैं। जरूर भाई, जरूर। बोलो खाटू नरेश की। तो ये थी भाई गुंजन।